जय जोहार संगवारी हो, मैं हूँ शिवनंदन सारथी, अउ आप मन देखत ह सुग्घर छत्तीसगढ़। त संगवारी हो, हमर गाँव के मैनेजर हे दे, तबाही मैनेजर हे, हाँ। तूफानी मैनेजर। हाँ, त कुछु कुछु बतावा, का का चलत हे गाँव में तुम्हर? गाँव में चलत हे, का पैरा धरई बुता काम, पैरा चुंदई चलत हे। नहीं। हाँ? पैरा चुंदई चलत हे का? हाँ। अच्छा, हाँ। हाँ। नाली सामी सीटिंग सीटिंग बुता चलत हे। पैरा चुंदई। पैरा चुंदई चलत हे का देवा? नहीं, पैरा चुंदई चलत हे। हाँ। त पैरा चुंदत ह त तो पैरा काबर चुंदत ह? या गरवा भैंसा मन बर खवाए, नहीं चुंदिया त किसे करिया? अच्छा। हाँ, बरसात के दिन आत हे जी। नहीं, बरसात के दिन में गरवा बछरू खवाना हे। गरवा बछरू बरे। नहीं। हाँ, ठीक, ठीक। हाँ, त अभी सुरता छुट्टी करे आज का? सुरता आत हन, अब खाना पीना खात हन। अच्छा, खाना पीना नहीं खाए अभी आने ले? नहीं जी। हाँ, बासी खाता ना? नहीं खाओ जी, बासी तिया। बासी नहीं खाओ कहत हे। हाँ। हाँ, हमर गाँव के मैनेजर हे, जोरदार, त बासी नहीं खाओ कहत हे। त अभी छुट्टी ले हे। अब एक झन अउ महान